टेंशन मत ले तैं, ये सब में टेंशन लेना बेकार है। हाँ, तब वो नहीं बताबे तब तक मोर घूमत रही ना, का बात है, का बात है। अब बता देबे तो मैं क्लियर हो जाऊँ। कइसे बताओं, समझ नहीं आथे। एक मम्मी पापा मना करे मोला बतावा, लेकिन शांति जरूर लिखो ना, ओम शांति करके। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत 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 सारा प्यार। और जम्मो संगवारी मन ला, आप मन ला सुबह के गुड मॉर्निंग, सुप्रभात। रेडी, नाश्ता तो बन के तैयार हो चुके हवे और नाश्ता में बने हे कुंदरू के सब्जी और रोटी। का बोलत रहे, का बोलत रहे? ले न बोल ना, कैमरा चालू हो गए। तोर हाथ से पानी मिल जातिस ना, तो एकदम सुकून मिलतिस बोलत हूँ। हाँ, जब बोलत रहिस तेला बोल ना, काबर चेंज कर देस वर्ड ला। तो संगवारी हो, पतिदेव बेचारा ना अभी पोताई करके आवत हे, तेकरे कारण ऐसी हालत में दिखत हे, नहीं ते कहाँ भैया, अइसन स्मार्ट आदमी हा, कहाँ इसने दिखथे, कैसे? कोन अपन पति तारीफ करथे रे? हम करथन जी। तोला भारत रत्न प्राप्त होना चाहिए था। अरे दादा रे। संगवारी हो, फाइनली मैं हो चुके हैं नहा धो के रेडी और खाना पीना भी हो चुके है। ए देखो संगवारी हो, मम्मी अपन नवा लुगरा फाड़त हे। कैसे मम्मी? व्यवस्था बनाए बर करे ल पड़त हे। कैसे? पर्रा में, ए दे दे, पर्रा लात मम्मी ह। जुगाड़ बनावत मम्मी, एमा करबे तहन बरी जल्दी जल्दी बनथे कि निकलथे? अच्छा। ए ना, पानी बादर दिखत ना, त बरी बनाबो ना, त बार बार उतारे चढ़ा लगे, तेकर सेती हम बनावत। अब पानी सही में दिखत मम्मी, बादर आ गे हे। तब बोले, सुखाई हम का करबो? कच्चा कच्चा खाई जा बेटा। ओकर दादी ह तको खाई, उ खाई त। ओकर दादी नहीं खाई त वो चली। पर ओला खाना जरूरी है। हाँ। तो देख सकथो, आज के मौसम बदली भी है और हल्का धूप भी है, बीच बीच में धूप भी हो जात है और बदली भी हो जात है। तो मम्मी, इसने बदली हो जाए तो बरी ह हो जी मम्मी, करिया जी का। तो संगवारी हो, हमन देखे छो, वो दिन ना हमन हा दाल भिगाए रहे ना, पर वो मौसम एकदम ज्यादा अंधियार दिस और पानी वानी गिरे बर लगिस ना, तो बरी जो बनाने वाला रहेन, वो चीज ला हमन कैंसिल कर देन। अउ ओकर बाद ना मम्मी ह धो धा के रख दिस हे मस्त दाल ला। अउ ए देखो, पपीता ह किस के रखे रहे हन, ओहा पूरा तरीका से खराब हो गए, पूरा किसे कुसाए भी, अउ पूरा किसे कोनो डहान जाए, पर महीना जो कीमती टाइम रथे, ओला निकाल के किसे रहेन, ते ह पूरा वेस्ट हो गए। हाँ। पानी लगही का मम्मी? हाँ, जलान दे। मंगम लानो, एहे में जा। आज हमर यहाँ बनत हे अदौरी बरी। कैसे? ए मैडम के लिए। खाथस अदौरी बरी खाथस? हाँ। हाँ? हाँ। का का बरी पसंद है तोला? अदौरी बरी रखिए भैया, बाकी बरी के नाम नहीं जाना। लेकिन मैं सुना कि पोंगा बरी सबसे ज्यादा स्वादिष्ट रहिथे। सबो बरी में से सबसे ज्यादा स्वादिष्ट पोंगा बरी। छत ना बॉर्डर में तो जिमी खान, जिमी खान नहीं। लेकिन संगवारी हो, पोंगा नहीं मिले हमर डहान। देखो संगवारी हो, एला जब फेंटे लगथे, एकर बाद का करथे समी? एमा डाल के देखथे पानी में कि अगर उफलही ना, तब ठीक है। कैसे मम्मी? नहीं, अगर उफलिस ना, अगर उफलिस ना, तब हाँ। बरी ह कढ़ाई में उफल गए ना मम्मी। हाँ। अगर एमा उफल जी संगवारी हो, तो समझो कि तेल में, मतलब कढ़ाई में बोलथे, कढ़ाई में उफल जही बरी ह। मतलब इसन अच्छा से पक गई, सॉफ्ट वाला। इसन ले न मम्मी, डाल ना। देखो हाँ बेटा, फेंटन दे। नहीं, एक बार तो करके देखेस नहीं मैं। हाँ, तब बोलो, फेंट देता हूँ। ये उफलिस हे। उफल गए। उफल गए ना? तो टेंशन काबर लेवत हस मम्मी? ले तो एक बार उफला। छोटे से, छोटे से, छोटे से। बड़े जन डालहूँ तो वजन रही जब बने उफलही, फेंटा होई तारी। ये दे। मम्मी, माड़ गे, माड़ गे, माड़ गे। नहीं माड़े हे, कते में माड़े हे। अरे वाह, उफल गे। अदौरी बरी हरे संगवारी हो, ये ह। पपीता ल किसे रहेन, लेकिन खराब हो गए ओहा। देखत हे मौसम के ठिकाना, आज थोड़ा धूप निकलिस त आज मम्मी मन सोचिस हे कि बरी बना देथन करके, कैसे? हाँ। लेकिन मम्मी, मोला एक ठो चीज समझ नहीं आवत हे। हाँ। सबके छत के ऊपर बनाथे बरी, तुमन नीचे बनावत हव, वही कमरा का हॉल में। ये देखो, तो संगवारी हो, देखो, सबके छत में बरी बनाथे, ते मन ह तो हमन स्पेशल हो रहे जी। ये हॉल में बनावत भाई। एमा कहाँ से सूर्य के प्रकाश पड़ही? हाँ। ये कोई स्पेशल बरी हरे का, बिना सूर्य के प्रकाश से? ट्यूबलाइट के अंजोर में लगथे सुखाई हे। हाँ। तो जल्दी जल्दी से हम बनाओ भाई। चल, इन्हें कौन हारथे कौन जीतथे। देखो, मम्मी खुला चैलेंज करत हे बहू से। काकर पर्रा जल्दी भरथे। चलो फिर जल्दी से। भरा गई। पहली बार आ गए। मम्मी एक्सपीरियंस वाले हरे ना, तेकरे कारण। हाँ। का चाहिए? पतंग तीन वाला। पतंग उड़ाएगा? तो संगवारी हो, दे देथन पतंग। ये लो भाई। तो संगवारी हो, दोनों एक साथ संभाले लगथे, कभी ब्लॉग, कभी दुकान के कस्टमर। कंपटीशन के नाम ले हो तो देखा है, एकर ज्यादा बड़ दिखत मोला। पर्रा भरत आगे। पर्रा भरत आगे। और यह डंडी मार के भरत, देखा कतना गैपिंग गैपिंग में करत है, फैला फैला के। अब मम्मी का देख कतना एकदम पास पास में हेवे। तो पास तो ये था जी, कहाँ डंडी? मैं जीतूं करके हरे पूरा। कहाँ, मम्मी पूछ ले, कहाँ डंडी मारत हले, बता। तो देखो संगवारी हो, कंपटीशन जीते बर एहा कुछ भी कर सकथे। मैं नहीं मारत हूँ भाई डंडी मंडी, तो मोर मत कहो ना। चालू, ये देखो, वो दिखत स्क्रीन में। संगवारी, तोरे लिए तो ले हूँ। ये तो मैं बरी बनात बनात बहुत ज्यादा थक गया हूँ ना, तेकरे कारण मैं तो मोला आइसक्रीम खवात हूँ। कैसे? कंपटीशन जीते। और कंपटीशन में तो मम्मी जीत गए भाई, ये दे, मम्मी के पर्रा पूरा भर गए। हमरा पर्रा भर गए। नहीं भरा है, नहीं भरा है, देखो ओड़ान छूटे हुए है। ये दे, देख मम्मी हा साथ देवत है तब भरावत है तोर हा। देखो संगवारी हो, एकदम डंडी मार के भी बनाइस हे तेमा यहाँ हार गए। नहीं जी, बन गए था वो, हाँ। बेटा पुराना खिलाड़ी है ना, हाँ। पुराना ही रहिथे, देखो। हाँ। ओकर के गिफ्ट उठाओ। के पैसा ले हस रे? तोरे गल्लक तो हरे। तोरे दुकान के तरे। क्या ऊपर में रख क्या भाई, तुरंत एला। ए, लेदरी ह उठ नहीं पाए। लेदरी मत कहेगा जी। ए दादा, कैसे उठावो? नहीं उठत हे। चल, चल, माटी जाबो। चल, चल, चल। चल निकल। बरी बने हे, तेला छत में पहुंचाया जाए। ए दादा, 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 दादा। छत में छोड़ के आबो संगवारी हो, एला सुखाए बर। हाँ। एकदम तमाशा देखत हस मोर। वाह। देख, लेड़ा गे पर्रा ह। सुन ना। धूप कतड़ा। धूप, धूप खोजे लगी, धूप ला। कहाँ है, कहाँ है धूप, कहाँ? गायब हो गए, बरी ह बन के तैयार हो गए है। सुखाई? मोला तो नहीं लगा सुखा जी ये है। पूरा बरी खराब होने वाला, मोला पता है। तो संगवारी हो, देखो मौसम कितना ज्यादा अंधियार दे है और बरी बन के तैयार हो गए है। कैसे बाबा, चाहिए का तोला? संगवारी, ये दिन भर खाथे हमर दुकान के, तभो ले ह पीछू च पड़े रहिथे। भूसा नहीं है भैया हमर दुकान में, हमर दुकान में देख खाई खजाना मिलथे। पैसा है त बता। तरफ है कल लइका बछरू, कैसे, का नाम है तोर? हैं, का नाम है? संगवारी है, इन दोनों झन है ना मम्मी के फ्रेंड हरे, मोर से भागे नहीं, मम्मी से ही भागे। मैं डंडा पकड़े हूँ तभो मोर से भागे नहीं। कहाँ है मम्मी? आ ना, ये तो भगा ना एला। ये मम्मी ह जुगाड़ लावत भगाए के, देखो पानी हल्का छीती तहन मम्मी ह मार के नहीं भगा संगवारी, इसने पानी डाल के भगाथे। कैसे मम्मी? संगवारी हो, मोला है ना, का बोलथे, वीडियो बनावा बोलइस हे, वीडियो बनावा। एकदम बेकार, मम्मी बतावत इस खइस त। हमन शौक के मारे ले लेथन, चल गली खोर में आहे बेचाए बर, बेचारे गरीब है करके। तो देखो, ये इतना लोकल ला पकड़ा दी, इतना लोकल ला, एकले से वही काम करो, बड़े बड़े दुकान में जाओ, उंचे से खरीदो, उंचे ओरिजिनल सामान मिलथे। तो संगवारी हो, देखो, ये डिप्रेशन में चले गए है। कहते मैं बता दूंगा, सुबह से मैं बीमार हूँ। अरे, तो का चीज बता, का जानना तेला बताना। मोला नहीं पता पड़ते, मोर से छुपा दे। मैं कुछ नहीं छुपाता हूँ मोटी, इतना तो उसे का छुपाऊँ, बताना। नहीं, अभी पापा फोन आइस हे तब वो एकदम शांति शांति भी लगिस हे। गाड़ी भी घर में रखा है पापा, गाड़ी भी ना, अगर रायपुर भी जातिस तो काम से भी जातिस तब वो गाड़ी घर पे जातिस। अरे, वहाँ एक काम में गए का, भिलाई डाहन गए, समझे? तो वहाँ मम्मी पापा कहाँ जाही? और तोर मम्मी पापा कहाँ गए, हमला का पता यार? अब फोन भी नहीं करन देते, उसमें फोन कर। कौन ला? दे, मैं तो अरे नहीं, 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 फोन नहीं करना, फोन नहीं करना, फोन नहीं करना, फोन नहीं करना। तो ते करन भी नहीं देते सब। हाँ। तो बोल, बता, का बात? देखो संगवारी हो के चेहरा देखो, कितना पसीना आ गया। तो जानते हो ना, टेंशन और गुस्सा में पसीना आते हैं। अरे कोई ऐसे टेंशन ले वाले बात नहीं, टेंशन मत लेते। ऐसा में टेंशन लेना बेकार है। हाँ, तो वो नहीं बतावे तब तक मैं घूमत रही ना, का बात है, का बात है। अब बता दे, मैं क्लियर हो जाऊँ। अरे कोई ऐसे बातें नहीं है। शक है मोला। कुछ ना कुछ हो है। कुछ नहीं हो यार। ओए। तो बता नहीं अच्छी। वाह, मोबाइल में चालू करके बता दे। तो संगवारी हो, कैसे बताऊं, समझ नहीं आते। एक मम्मी पापा मना करे मोला बतावा, लेकिन इतना ज्यादा जिद कर दिस कि का बताऊं। चल बताओ। तो फूफा जी नहीं है दुनिया में। फूफा? सही में? सही में, मजाक नहीं करत हूँ, मोटा मत देखो उसने। हाँ ना, तो जबरदस्ती कूट डरिस मोला, वो बोला एकदम सही में। वहीं के हैं। तो संगवारी हो, एला प्रेगनेंसी के कारण एला बतावा मना करे रहिस एकर मम्मी पापा तको, और हमर यहाँ भी छुपा के रखे रहे, लेकिन ये है ना, जब फोन आइस ना वहाँ के, पापा वहीं के हैं, तो बात करते हुए सुन डरिस हे। अब बात करते हुए सुनिस हे तो इतना ज़्यादा परेशान कर दिस कि बता बता, डिप्रेशन में चले गए। तो मैं नहीं चाहत हूँ कि यह कुछ भी कारण से, अच्छा बताऊँ नहीं बताऊँ तेकरो कारण टेंशन लेवत हे, सब बता दूँ तभो टेंशन लेवत हे। एकरे कारण अभी टेंशन नहीं लेवत हे, मैं का करूँ, मोला मजबूरी में बताबर लगिस एला। बताबर तो बहुत मना करे रहिस, लेकिन सुन डरे रहिस हे मम्मी मन के बात करते हुए मोबाइल में, तबे से जिद करे चालू कर दे रहिस हे। टेंशन मत ले बेटा, टेंशन मत ले। तो एकदम अचानक से तो संगवारी हो, मैं तो नहीं जा पाए हूँ, इतना बड़े दुख के काम आहे तभो मैं नहीं जा पाए हूँ, लेकिन काबर नहीं जा पाए हूँ, काबर कि एकर कभी भी जरूरत रहे, मतलब जरूरत पड़ सकथे मोला, एकर साथ में रहना जरूरी है अभी ये वक्त में। एकरे कारण मैं नहीं जा पाए हूँ, पापा गिस हे, तो वही पापा फोन करे रहिस कि कुछ बताबर होही, पहुँच गए, पहुँच गए करके, तो यह क्वेश्चन करे बर लग गे रहिस हे, बस वही कारण है। ठीक रहिस ना फूफा? अब नहीं पता कुछ कारण से होही। अपन तरफ से तो पूरा कोशिश करे हूँ खुश रहे के, कि ये जाने मत। आज जबरदस्ती, जब से सुने हैं ये घटना ना, तब से मोला इतना ज़्यादा बेकार लगत हे, इतना ज़्यादा बेकार लगत हे। तभो मैं एका कारण मैं हंसत हूँ सिर्फ, एला हमेशा खुश रखे कोशिश करत हूँ। तभो ले नहीं पता कैसे एला अनुभव हो गए और ये जान डरिस, का बताऊँ, बहुत ज़्यादा बेकार लगत हे इसे। ये देखो, एकरे से कारण नहीं बतावत हे। रोवत हस करे? चलो संगवारी हो, बाद में मिलथों, काबर कि अब ये थोड़ा से डिमोटिवेशन हो गए हे, थोड़ा से रोवत रोवत हे। बिक्कट सेवा करथे जी मोर बाई ह। तो ये गुलाब के कांटा हरे जो मोर पैर में गड़ गए हे। का देखथस? एकदम हवा चलत हे। हाँ, का? उड़ा जाबे का? मोर साइड में देखो कैमरा तो बंद नहीं करत। हवा मन नहीं करत। जब से वाला खबर सुने संगवारी में डिप्रेशन हो गए हे एकदम ज्यादा एला। कैसे? टेंशन मत ले, बोला था ना, टेंशन मत ले। ध्यान जात नहीं। तो मम्मी के रिएक्शन अब बहुत ज्यादा खुश हे, तो एक खौवा देवत हे। चटपटा, चटर पटर हरे। हाँ। मम्मी, बता कैसे लगत? बरी बना हस अउ पानी गिर गे। बड़ा दुख के बात है बेटा। तो देखते रहिस भगवान ने बरी बनाही तब पानी मम्मी ह बरी बना हे अउ पानी गिर गे, देखो। हम वो करी, वो के टुबू देखा दिस हे। मोर हरे, एक ठो मोर हरे, है ना? कौन बोलथे? चटर पटर, इतना सारा खाबे? एक ठो मोर, एक ठो मोर। नहीं, एक ठो मोर हरे। क्यूट से वाइफ हा मोर लिए बनावत हे आलू पराठा। ए। बहुत पसंद है ना जी, ओकर कान बना। हाँ। अभी कैमरा शूट करत हूँ पीछे कैमरा के, पहले बार पीछे कैमरा शूट करत हूँ संगवारी हो, नहीं पता वीडियो आत होही भी नहीं आत होही, मोला कुछ समझ नहीं आवत हे। ये देख लो, बना के रखे हे, मोरे हरे ना? नहीं जी, पड़ोसी बर बना हूँ। अच्छा बेटा। तो संगवारी हो, ये वाली वीडियो ह बस अतने दूरिया तक रहिस हे। अउ मोला पता चलिस हे, मोला बताना तो नहीं चाहतिस पति देव ह, पर बाद में बताइस हे कि फूफा जी तोर एक्सपायर हो गए करके, तो फिर मोला अच्छा नहीं लगिस, तो मैं आगे के व्लॉग में नहीं बनाहूँ। जितना भी बनाइस हे पति देव बनाइस हे, है ना। तो वीडियो पसंद आगे होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। अउ आज के कमेंट में प्लीज मोर फूफा जी के लिए आप मन हा ओकर शांति जरूर लिखो ना, ओम शांति करके। और ठीक है, तो फिर से मिलबो हमर एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।